लाठी धरवे ना त काहे बन के घूमेलू पाठी एक दिन लाठी धरवे बहुत बहुत रुपया हमारा सरपंच साहब पुष्प के हार देनी हार्दिक अभिनंदन बा नेहवा नेहवा लाठी धरबे ना रे नेहवा लाठी रे धरबे ना एगो अम्बेडकर बाबा के भी गा दिए ई खत्म करके अम्बेडकर बाबा के ठीक बा काहे बन के घूमेलू पाठी एक दिन लाठी धरबे काहे बन के घूमेलू पाठी एक दिन लाठी धरबे बालों के मेरहाना ताहर गलावा शोभे ना बालक के मेरहन हमारे तोहर गलावा शोभे ना बालक के मेरहन तोहर गलावा रे शोभे ना तो जैसे भैंसी शोभे गुजराती एक दिन लाठी धरम जैसे भैंसी शोभे गुजराती एक दिन लाठी धरम ओए है जमहाराजा तोर दुकान रे खोली है ना त लंगाड़ा छूट जाई संग के साथी यही लाठी धरू एगो अम्बेडकर बाबा के एक लाइन कल्याण कैलन ना बाबा कल्याण कैलन ना लिख के भारत के संविधान बाबा कल्याण कैलन लिख के भारत के संविधान बाबा कल्याण कैलन ना कल्याण कैलन ना भीम कल्याण कैलन ना कल्याण कैलन ना बाबा कल्याण कैलन ना लिखने भारत के संविधान कल्याण लिखने भारत के संविधान बाबा कल्याण कैलन ना हमारा भाई इंद्रजीत गर्दनिया चौक फिर 1100 रुपया का पुरस्कार दिल बड़े बाबू तहार बिजनेस में 4 चांद लागे यह तरह हमारा असलेदार के पैसा और बबुआ छुआ छूत के रहे बबुआ दुनिया में हाला छुआ छूत के रहे बबुआ भारत में हाला छुआ छूत के रहे पूरा भारत में हाला हाला में डबल एहे से चर्चा इनकर सगरे गवाला डबल इनकर चर्चा देख सगरे गवाला बयान कैलन ना रे कल्याण कैलन ना अरे कल्याण कैलन ना कल्याण कैलन ना लिखने भारत के संविधान बाबा कल्याण लिखने भारत के संविधान कल्याण
हिंदू को दिल से दिले नारी के अधिकार हो। बाबू समीर जी गंगा विष्णु बाबा के पोता नाती हैं। अच्छा, जहाँ रहिए समीर बाबू बने रहिए। नारी के कोनो अधिकार ना रहे। हिंदू कोड बिल ला के दिल नारी के अधिकार हो, अधिकार हो। आ तब अज्ञान करे भोला के जय जयकार हो, तब अज्ञान करे भोला के जय जयकार हो। निर्माण कोइले ना हो, निर्माण कोइले ना, निर्माण कोइले ना, निर्माण कोइले ना। लिख दे भारत के संविधान, निर्माण कोइले। प्रेम से बोले के सीताराम